सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र के 288 विधानसभा केंद्र पर 65.6% त झारखंड के 81 मतदान केंद्र पर 67% कल मतदान होयल। एग्जिट पोल में कोई एनडीए तो कोई महागठबंधन के बढ़त दिखा रहा है। नागपुर में पोलिंग पार्टी पर हमला होयल है। गुयाना में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भव्य कैल गेल स्वागत। उनकरा गुयाना के सर्वोच्च सम्मान से सम्मानित कैल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुयाना सांसद के करतन संबोधित। सक्षमता पास मास्टर मास्टरनी के अब तबादला तत्काल न कैल जायत। सीबीएसई 10वीं 12वीं के परीक्षा 15 फरवरी से शुरू कैल जायत, जेकर प्रोग्राम भी निर्धारित कर देवल गेल। दिल्ली में अब 50% कर्मचारी वर्क फॉर होम करतन, ऐसन प्रदूषण के लेके कैल गेल है। सरकार देश भर के 5.8 करोड़ फर्जी राशन कार्ड खत्म कर देलक। मणिपुर के कैकन जिला में इंटरनेट सेवा बंद कर देवल गेल। वहां के स्थिति अभियो ठीक न है। आजमगढ़ में यमुना एक्सप्रेस वे पर एगो बस ट्रक से टकरा गईल, जेकरा में 5 आदमी के है मौत के खबर त 15 आदमी हो गलन घायल। अतरी विधायक रंजीत यादव के भाई विवेक के पुलिस गिरफ्तार कर लेल। ओकरा पर 50,000 के इनाम हल। विवेक पूर्व विधायक राजेंद्र यादव और कुंती देवी के बेटा हत। उत्तर कोरिया रूस के भेजल पारंपरिक हथियार। गौतम अड्डानी पर रिश्वत खोरी के आरोप अमेरिका में लगल है। कुश्ती खिलाड़ी लिंडा मैकमोहन के बनावल गेल ट्रंप कैबिनेट में शिक्षा मंत्री। यूरेनियम के भंडार बढ़ा रहा है ईरान, ऐसन संयुक्त राष्ट्र संघ कहलक है। इजराइल गाजा में कैलक हवाई हमला, जेकरा में 19 आदमी के है मौत के खबर। आयुक्त के सामने मगध मेडिकल कॉलेज के मरीज मुंह खोलन, कहलन नर्सिंग स्टाफ फोन पर देवहत धमकी। आज बोध गया आयतन केंद्रीय मंत्री नितिन गडकरी। वजीरगंज के अमेठी गांव में धान के बोझा में लग गेल आग, लाखों के हो गेल नुकसान। 24 तारीख से मेगा ब्लॉक के चलते गया जी रेलवे स्टेशन से खुले वाला 18 गो ट्रेन के परिचालन रद्द कर देवल गेल है। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला एशियन चैंपियन कप के फाइनल में भारत चीन के 1-0 से हरा के चैंपियन बनल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार टीम के दिलन बधाई। 2025 में खेलो इंडिया यूथ गेम बिहार में करावल जाए। 22 ग्रैंड स्लैम जीते वाला राफेल नडाल लेलन संन्यास। महिला एशियन चैंपियनशिप में जापान मलेशिया के 4-1 से हरा के तीसरा स्थान प्राप्त कैलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।